बाजो भैया आम बाँट रहलो, आम के बीज छूटे छूटे की बाजो ठीक कर रहनियन भाई बा। तोरा हम वीडियो बना बना के वायरल कर दिलिए, हमरा ज्यादा अब तोरे पूछ है जे पूछाखिन बाजबे दिया पूछाखिन कि बाजो भैया कहाँ खिन, बाजो भैया की हखिन, 2 दिन तोर वीडियो नहीं डलावा है तो बाप रे बाप इतना मैसेज कॉल आवा है कि हम तो आज ही हो जाइए बाजो भैया इतना वायरल हो गए। लेकिन तू जे कर रहा है दगाबाजी से कम नहीं है बाजो भैया। तोर ससुराल से सुनली 4 बोरा मालदा आम अयलै। तोर ससुराल में मालदा आम फड़ा है, बढ़िया बात है, भगवान करे सबके ससुराल में मालदा आम फड़े। लेकिन तू जे कर रहा हो बाजो भैया ई बढ़िया काम नहीं कर रहा। 4 बोरा मालदा आम एकदम दुधिया मालदा आम तोर ससुराल में फड़ा है, एकदम दूध नियर मालदा, गंग किनारे में एकदम बलुआ में जाम फरते, बाप रे बाप ओकर स्वाद के कोई ठिकाना है जी। आ ओकर आठी जे रहे एकदम पातर रख का जवानी है, आ चत्ता तो एकदम तुन तुन एकदम जरी सा छिलहो नहीं कि एकदम उतर जी तो पूरा एकदम अम्मा हो जाए बिना चत्ता के। आ ऊ आम के बाजो भैया तू घरवा में रख के 3 दिन से भैया खाही आठिया गेनौरवा पर फेंकही। गोतीवन के कितना तू टॉर्चर कर, मुंह बांध के मारना अरे हो भाई भैया। आ गोतिया नहीं है तो दूर हमरो तो 1-2 गो देती हैं, चुप कहूँ से देती हैं कि ले भैया अम्मा खा ले, नहीं कहीं तो तू इहो निकल ही। अब मालदा आम तुरते तुरते खा रही है, ठीक है खाहो। कहावत है एगो देहात में कि खैवा गुल्लर आओ बेल, समझ गलो। तो भैया ऐसा नहीं गुलरिया खाए कि बेल बन के निकले। आम अले ठीक है, तोर ससुराल पर तोरे हक है, लेकिन कुछ ऐसा चीज रहे जरा पर गोतिया नहीं है कभी हक रहा। अब आइए तो 2-4 गो अम्मा दे के गरा गोचर कटा ले, कहल नजर चरू हम भैया। कहल गया है कि सांप के भीख छूटे छूटे दांत के भीख नहीं छूटे। 10 आदमी में चर्चा हो रहा है बाजो के आम, बाजो के आम, बाजो के ससुराल के आम। तो कहल 10 आदमी के हाय शराब लेना। अम्मा जैसे कि ससुरारिया वाला बाँट बना उन्हें, अरे कते खैती 5 किलो आम खैती गोतिया में 2 आम देते और हम जो पकलका घुललका जे है उहे देहे भाई नाम तो हो मैंने काट देते ना हो कि आमा नहीं दिलकै और हम छटौआ आम बाँट आगे 2 तो बढ़ी कर हो जो हमरा समझे गेल नहीं है गलनिया। अब आप वीडियो बना दी ओकरो आओ कि देखो बाज भैया आम बाँट रहा, आम खा रहा, ससुराल के आम। मौका के तलाश में रहना चाहिए भैया जो, लेकिन नहीं करही भाई बात है वीडियोवा जैसे कि आदमी देखबे करथुन सुनबे करथुन, बाकी तो भाई दर्शक के मन। अब तो हनिए सब फैसला करो जी, कमेंट करो बाजो भैया अम्मा नहीं खिला रहा, खिलाना चाहिए कि नहीं खिलाना चाहिए, सोचो तो।